जनाबाई गिरधारी राठोड। हा। ओन समुती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराज, आने खाते गुरु सद्बळ सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, कैलासवासी जीजूबाई, हा, उत्तम राठोड। ओर समुती 51 रुपया पारितोषिक आवछ। ओ दिने एक हातेती तो आदिमाया शक्ती ओना, आने खाते करी सद्बळ सद्गुरुनाथ महाराज की जय। मनक्यारो मोल हे जाणू आमन। हा। कना बेटे जेतोणीच। हा। बेटे जेतोणी मनक्यारो मोल हेनी। डगर जार बादे। मोल होच मोल। ओर सारू। हा। ज्या टाइमेन करा सांड चोरी चलेगो। हा। सेवालाल रोय लागो। हा। अरे वा। जना आदिमाया शक्ती केलाग सेवा। बोल। रो मत केलागो। हा। 52 भेरू। 64 जोगणे। निर्माण करतानी सात कवाडेर पर। अरे वा। लंगा सांडेन धुंडन लाई। हा। आदिमाया शक्ती। हा। सेवालालेरो मोल किदी, सेवालालेरो मोल। कृष्ण भगवानेन 16,108 नारी। हा। अत्री नारी माईती राधा ओरो मोल किदी। राधारो आणि कृष्णरो काई प्रेम र। पण राधा कृष्ण भगवानेर तुलना करतानी ओरो मोल किदी, ओरो मोल। पछ मनक्यारो जो कोणी मोल हे जाणो। अन मनक्या जर डगरगो तो ओ मनक्यारो मोल होच। अब यार भाई, ढोलकी वजाव जको। भाई, भाई। प्रभु काई हूँ? हा, प्रभु। हा, हाई मारो सोबतीदार। अन दुसरो, अबेर सासरवडी परले तांडे माई। कोनी, कोनी? हा, हिरामन तांडा। हा। वरो साळो उड्डारावर। उ एक, हाई दी, अन म तीन। ये तळ्याप सारी दाडो लाबाज नी साहेब। हाव। हा। ओर सारू, मनक्यारो मोल हे जाणो लागे छ। चाल दाड होगो, कालेन पुण्यतिथी, भाणजेर भाणजो तमेन सेन मालम। हा। कालेन पुण्यतिथी ओर। 12 दिंडी। पिसा देन लोक आईनी। दिंडी 12 मेली, काई धोंडरा महाराज? 12 रुपया लिदे कोनी, 12 रुपया लिदे काई आपण? पिसा देताणीन मनक्या आईनी। अन ओर जागे पर 12 दिंडी आई, मनक्यारो मोल हे जाणो आज। ऊ कसी भी रेत, मारो भाणजो र नी ऊ। हाव। हाव। मोरो मामा 30 वर्ष हम लढे। लढे हम। खूप काही लढे। एक सारी रात लढतानी लारे रात पाच गीच कोनी। आले देवाजीच्या मना. तेथे कोणाचे चालेना. तेथे कोणाचे जा. ओर एक चार कडीरो भजन जर लेल दे म्हणजे आपणे सभा मंडपेर माई हेणू जू वाटच। एक साल दाडो हेगो म ऊ चार कडीरो भजन लेज रोज। भाणजो सोबतच जू वाटच। करतानी केरचा तम बी सांभळ मेलो छो मोबाईलेर माई, खिसेर माई तमारे। हा। करन केरचा। साताळो काई खर जीवडारो। साताळो काई खर जीवडारो। कडी केगो। काई का बाबा? मामा रे काई खरो तारो मारा। मामा काई खरो तारो मारा। काई खरो तारो मारा। काई खरो तारो मारा। बोला, बोला। हा, बालू धेनु। हा। अरे, रेवाळो देवकतवाडी, ओर सामती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराज आने खाते देकर विश्वास बाळगू। सेवालाल महाराज की। ओर सारू नाशिवंत देह छा। जाणार सकळ ऐसा खातो, काळ परी काळेती सावधान। हा बाबा। सावधान रे सारू। ऊज नाम। हा एक लार नाम छ। हा। पजी नामेती तरन जाय सारू भगवानेरो नाम छ सोबतेर माई। राम नामेरी बांध सांगड, दत्त नामेरी बांधल सांगड। भव सागर तरे परली जा। संसार दुःख मूळ चौकडे विंगळ, विश्रांती नाही कोठे। रातन दिवस। सवारेरो काम याडी बापेरो पुण्य लागच। हा। बालबच्चा जन्मेन आचे आणू लागच। हा। सारी रात पाणी महाराज रातेन। बारीकच काय नी। देख आज सकाळी। पुण्य लागच। हा। पुण्य। लागच। ओर सारू पाप आणि पुण्य। ये दोई भाई। ओर सारू पाप आणि पुण्य, सुख आणि दुःख। आणि आपण दोई। हा। भाई ती भाई बोलेनी वामा। धुर्या सारू लढाई। नाम ब्यावर जको मग एक वळी पेरन खातो हिंडो कतरा के दाडे। ओर सारू केर छा। पाणी घाले ना पोसी कमळेरो फूल। अरे! पाणी घाले ना पोसी ओ कमळेरो फूल। पाणी घाले ना पोसी कमळेरो फूल। पाणी घाले ना पोसी कमळेरो फूल। हाई भजन सांभळताणी भागुभाई विठ्ठल चव्हाण। हा। रेवाळ काळी माती तांडा। ओ भेने सामती 101 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिनी एखाद्याती ईश्वर भगवान श्री सेवालाल महाराज ओन हरो भरो रकाडी। सद्गुरुनाथ महाराज की जय। पाणी घाले ना पोसी मोगरा रो फूल। पाणी घाले ना पोसी आणि मोगरा रो फूल। पाणी घाले ना पोसी मोगरा रो फूल। पाणी घाले ना पोसी मोगरा रो फूल। पाणी घाले ना पोसी मोगरा रो फूल। पाणी घाले ना पोसी। फुलेन जे प्रमाण आपण पाणी घाला छा। हा, हा। ओ फुले प्रिय, झाडे प्रिय फुल आवा छा। फुलात फुल जायचे। जगात प्रेम आईचे। याडी बाप लागत छा। हा। कशी बी रे दा। जताणीन याडी बाप छ। याडी बाप छ घरेर माई। भरपूर आंगणो शोभा छ। हा। आणि वो जर डगर जाय नंतर पिसा रेदा, आदला रेदा, धन रेदा, दलवत रेदा, काई बी रेदा। हाव। पण राजवाडो सुनो लागच, सुनो जा। लागच। करण केर छा। याडी बाप छ तो बेटीरो मायरो छा। याडी बाप छ तो बेटीरो मायरो छा। याडी बाप छ तो बेटीरो मायरो छा। हा। आणि अभी जे घर छा, ई भाई भोजाईरो छा। ओर सारू आकाशे समान बाप, हाव। पृथ्वी समान याडी छा। हाव। ओर सारू याडी आणि बाप। हा। ये जर आपणे दारे मुंडाक जर, हा, दकाते हणो। हा। तो कमळेर फुलेर नाई आवाले। कमळेर फुलेर नाई शोभा, कमळेर फुलेर नाई। म तो आऊं कूचू मायरो।